जेको ताके धोखो ॾे न इंसान, वो दोस्तन मां हुजे या स्कूली फ्रेंडन मां हुजे या पंहिंजन मां हुजे या धारियन मां हुजे या पाड़ेसिरन मां हुजे, पर याद रख जाए शो न तुझो महबूब हुजे, शो न तुझो यार हुजे, खुदा जो कसम जेकॾहिं धोखो ॾेई वियो थी न तो उनखे ॿीहर पंहिंजी ज़िंदगी में न आणजाए, उनखे माफ़ करे छॾ। उन धोखेबाज़ बेवफा इंसान के माफ़ करे छॾ। फ़ाइदे में वेंदे अल्लाह जी ज़ात बाबरकात जो कसम जेकॾहिं उनखे पंहिंजी ज़िंदगी में मोटाए आंदई न त उहो ॿीहर मुंहिंजा सोना धोखो न ॾींदई, धक हिकिड़ो हणी वेंदी जंहिंमें तोखे माउ जी थन बि यादि ईंदी। मां ग़लति ॻाल्हि नथो कयां, छो धोखेबाज़ इहे बेवफा माण्हू तोॾे ईंदा, पंहिंजी ग़लतियुनि जा इज़हार कंदई, रोअंदई, निमाणा ॿूथ करे तोखे मन पंहिंजो करे वेंदा। यादि रखजांइ कंहिंजी माउ जी औलाद आहे, पर हिन धोखेबाज़ ते भरोसो न कजांइ।